हाँ, बहुत दिन के बाद देखे हैं इसलिए कह रहे हैं। देखिए सब उठ उठ के जाने लगे, जानते कहे हैं आप लोग जो आए हैं ना, एक बार जो दिखा के सबको चल गए तो सबको लगा कि अभी जाएंगे तो यो चलिए जाएंगे, है ना। इसलिए हम कहना चाहेंगे कि अपन आदत धारा के गोइलू आर मनवा नहीं मानो है, और अपन आदत धारा के गोइलू मनवा नहीं मानो है, और सोनवा के फोनवा बंद तोर बताबो, फोनवा के फोनवा बंद तोर बताबो। एक करे जतनी है ने आवा मोबाइल के स्विच ऑफ कहे रखल बड़ा, तोहार मर्जी, इतना भारी दगाबाजी हमरा से दिल लगा के मोबाइल के स्विच ऑफ कर दिलू है। देखो ये काम ना ई रहन ठीक नहीं थे। अरे अपन आदत धारा के गेली मनवा नहीं मानो, अपन आदत धारा के गेली मनवा नहीं मानो। ए रानी जी, तहार नाम रानी हो ना, लेकिन हम प्यार से कहल चाहता नहीं कि सोनवा के फोनवा बंद तोर स्विच ऑफ, सोनवा के फोनवा स्विच ऑफ, सोनवा के फोनवा बंद तोर बताबो। और ही सुनो ध्यान से, वाह इन्हें हमर दिल टूटता, तारा के हंसी आवता। देखा तोरा बिना कैसे रहबो, सुने करे जावागे, एक बेर कर लेना फोनवा मई से जावागे। तोरा बिना कैसे रहबो, सुने करे जावागे, एक बेर कर लेना फोनवा मई से जावागे। देखो एक बार फोन कल, मैसेज कल ना करब, एक बात है ना। अरे दिलावा नहीं मानो, लेकिन मनवा तोरे के खोजो। देखो वो डेयरी मिल्क के बैठल बानी कि जितना पीवा पिया दे, लेकिन छोड़ के मत जाइए ना भैया। और दिलावा नहीं मानो, लेकिन मनवा तोरे के खोजो, सोनावा के फोनवा बंद तोर बताबो, सोनावा के फोनवा बंद तोर बताबो, सोनावा के फोनवा बंद तोर बताबो। स्विच ऑफ।
कह तोरा में ज्यादा तो नहीं मिले। वाह भैया, बहुत बहुत शुक्रिया अदा। ये सीरियल नंबर वाला नोट लेकिन, लेकिन बेगराज दिलखिन से नंबर वो छिड़िया है ना, ज्यादा है ना, एगो इधर ट्रांसफर कर देना। ध्यान दीजिएगा, कहा था और सोनवा गे फोनवा बंद तोर बताबो, है ना, इतने ना लइकवा कहता कि अपना मोबाइल के सोच उप करके काहे रख ले बारू, और तोरे नामा लिखा हलियो काट के। वाह, शंकर प्रसाद साव गिरिडीह, गिरिडीह से अखिन तब 200 रुपया दिलखिन। अगर गांडे से अखिन तो कम से कम 500 रहते है ना। ध्यान देंगे, बहुत बहुत प्रेम निछावर बोली सच्चे दरबार की। एक बार ध्यान दो, हम रोज भगवान से प्रार्थना रोज करते, रोज पूजा पाठ करते कि तहरे नियर एगो हमरो सुनर सनर लमकी भौजी मिल जाए, है ना। ध्यान दो कि तोरे नामा लिखा हलियो काट के, और बलेडवा से करे जवा में गे जा। धनंजय जी बार बार हमरा कह के ईव लगाओ, ईव लगाओ। देखो हम गएबे करे, लेकिन तो हकीकत में नहीं काट लिया, है ना। तोरो जवाब नहीं हो, लेकिन धनंजय भैया तोरे याद लेकिन हमरा बहुत थे, है ना। तोरे नामा लिखा हलियो काट के, और बलेडवा से करे जवा में गे। हमरा लगले कि गोली छोड़ देथिन की ओ रंग के काटे छे। और तोरे नामा लिखा हलियो काट के, और बलेडवा से करे जवा में गे जा। एक काम करो कि हमारो के ने चल ससुररिया, और बंद कई के गोदरे जवा में गे जा। लेकिन देखिए, ये सब गीत सुनिएगा, ये सब गाना सुनिएगा तो भगवान के दरबार में भी जाके जवाब देना पड़ेगा। भगवान के रे तुमको भजन करने के लिए भेजे कि गोदरेजबाव लगाने के लिए भेजे थे? हाँ, गोदरेजबाव लगाने के लिए भेजे थे। उस समय पछताना पड़ेगा।